हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम, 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 हे राम हरे राम, हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम। मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। सिया राम मैं सब जग जानी, करों प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी, करों प्रणाम जोरि जुग पानी। राम हरे राम, राम हरे राम, राम हरे राम, राम हरे राम। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं। बोलो जय जय राम, बोलो राम सिया राम जय जय राम, बोलो राम सिया राम, सिया राम जय जय राम, बोलो राम सिया राम, सिया राम जय जय राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे भवानी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्ध शान्तास्थमीश्वरम्। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। वरनौ रघुवर विमल जस, जो दायक फल चार। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावौं, गुण गावौं सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। बोलिए श्री सीताराम जी भगवान की जय, राधा कृष्ण भगवान की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। सोन के चिरैया ले सम्मानित, धान के कटोरा ले पदमानित, छत्तीसगढ़ के हृदय स्थल, छत्तीसगढ़ के राजधानी जिला रायपुर और रायपुर के बहुत ही पावन पुण्य धरा, पावन ग्राम भानसोज, इहाँ के हरियर कोरा म बइठे ये गांव के जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधेश्याम जइसे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी मानस मणि, आपके क्षेत्र के गौरव संचालक सम्माननीय भैया श्री अशोक साहू जी और मातेश्वरी आप ला भी, बहुत ही सुंदर पंडाल सजाने वाला कारीगर भैया और मोर करकसा बोली ल मीठा बना के जनमानस में परोसने वाला ऑपरेटर बंधु, आप सबके श्री चरण कमल ला छू के माधुर्य मानस प्रचार समिति ग्राम पोटियाडीह जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डहान ले दंडवत प्रणाम स्वीकार करो। सज्जनों, आज बड़ा ही सौभाग्य के बात आय, आपके पावन ग्राम में राम कथा के अविरल बोहावत धार म डुबकी लगाए के अवसर मिल गे, कुछ बोले के समय मिल गे। अउ मैं का कहिहौं भैया, राम कथा ला आप सब जानत हो जी, परिचित हो, फिर भी मोर जइसे अबोध बालक के मुंह ले सुनना चाहत हो, ये तो आप सबके उदारता अउ मोर सौभाग्य। नहीं तो सोचव न बहिनी हो, आज के जमाना में कोन काकर ला सुनथे वो? अजी बाप के बात ला बेटा नहीं सुने, बाप के बात ला बेटा नहीं सुने, गुरु के बात ला चेला नहीं सुने, सास के बात ला बहू नहीं सुने, महतारी के बात ला बेटी नहीं सुने। अरे दुनिया भर ला कोन कहय, गोसइया के बात ला घरवाली नहीं सुने। अइसन कलिकाल में आप सब मोर जइसे बालक ला सुनना चाहत हो, एकर बर आप सब ला मैं हृदय से नमन करौं। सज्जनों, आज देखो आदमी कर सब बर समय हे अउ समय नहीं हे तो केवल राम रामायण बर नहीं हे, केवल राम रामायण बर समय नहीं हे। कोनो ल पूछ के देख ले, चल ना बहिनी, भानसोज में जोरदार रामायण होत कथे, आज सुन लेबो। आदमी बहाना करथे, का रामायण सुनबे बहिनी, वहाँ गर्मी फसल के धान बोआ हे, तेकर लुवइया बनिहार नहीं मिले रे बइरी। हाँ, उपराहा में पानी रोगहा रोज दिन पदोवत हे, ये रामायण वाला मन ल त रामायण पढ़े के भूत धरे हे बहिनी। अच्छा, 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बइठ के देख डारही, 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बइठ के देख डारही, अउ तारीफ घलो करही, अब्बड़ जोरदार रिहिस बहिनी, ओ पिक्चर के नाम पुष्पा कथे या। पिक्चर के नाम पुष्पा, ओकर हीरो जोरदार डायलॉग मारथे बहिनी, पुष्पा नाम समझकर फूल समझ बैठे हो क्या, झुकेगा नहीं, अइसे वाला। ओकर बर समय हे। हमर जवान भाई मन बर क्रिकेट मैच चालू होवन दे, आँखी ल निकाल दिही बेईमान मन मोबाइल ल धर के, आज काकर मैच हे। हमर बहिनी मन घलो कम नहीं हे, तुमन ल नहीं कहत हों, नहीं आहे ते मन ल कहत हों। ओमन सांझ होवन दे तहाने वो टीवी के आगू म आँखी ल निकाल दिही धारावाहिक बर। साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ले दे के एक ठन उरकही तहान दूसरा चालू, वो संधिया, ये रिश्ता क्या कहलाता है। तो आजकल तो धूम मचा दे, लौट आई नागिन। अरे बाप रे, अतका कोनो चालू होही तहान सास कतको कहत, बेटी साग ल खोदे जर जही वो, वो करेला जर जही बेटी, वो का कहत जरन दे रोगहा ल, वो सज्जन सिंह का कहत हे पहिली देखत। दुनियादारी बर समय हे, अब राम रामायण बर समय नहीं हे। तब ये बहाना नो हे त काय बता? अउ जिंदगी बहाना से नहीं चले, फेर वाह रे बहानाबाज, बड़े बड़े बहाना बनाथे। एक झन माईलोगिन पड़ोसी घर हंसिया मांगे ल गे रहय, तुंहर हंसिया ल दे रते चमेली, एक कनिक बूता हे बहिनी। ओ माईलोगिन कथे, माड़े के ल ठेलहा च माड़े बहिनी, फेर देवत नहीं बने या। काबर देवत नहीं बने? वाह, हमर घर गोलू के पापा केहे हे, काली हंसिया ला पजवा के लाने हों बहिनी, अउ अइसे कहत रिहिस मोला, मत देबे कोनो ल कहिके, काबर इही हंसिया म दाढ़ी मेछा बनहूं कहत रिहिस। ये सोझे लबारी नो हे त काय? एक झन लइका एक दिन स्कूल नहीं गे रहय, अउ बिहान दिन गिस तहान गुरुजी चमकइस, काली काबर नहीं आय, पीटों का? लइका अपने अपन रोय आवत रहे, गुरुजी, रद्दा म बड़े जन झबलू कुकुर चाब दिस तहान पीरा म नहीं आय गा। मास्टर बिचारा सोग लाग गे, कतिक पान चाबिस बेटा, पहिली नहीं बताते रे धन्नो। देखा, कतेक पान चाबे हे बेटा, पूरा शरीर ल खोद डरिस, कहूंच कर दांत गड़े के चिन्हा नहीं रहय। मास्टर समझ गे टूरा लबारी मारत हे, कथे, कस रे पागल, अरे कुकुर ह चाबतिस त चिन्हा नहीं दिखतिस रे दांत गड़े के। लइका कही ईमानदारी से कहत हों गुरुजी, मैं झूठ नहीं बोलों, मोल कुकुर जरूर चाबे हे गा, फेर दुख के बात ये हे गुरुजी, जे कुकुर मोल चाबिस तेकर कर दांते नहीं रहिस ददा, भोभला रहिस। तेकर सेती चिन्हा नहीं पड़े। ये बहाना नो हे त काय? तो जिंदगी बहाना से नहीं चले। वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं। सदा काम के पीछे भागे, कभी लिया कोई नाम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं। गृह कारज में मरी मरी जावे, कभी किया कोई धाम नहीं। फिर वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। चलो, जीवन ला राममय करे के बहुत बढ़िया साधन श्री रामचरित मानस और छठवां सोपान लंका कांड, मोर बंटवारा के प्रसंग दोहा क्रमांक 15। जी हाँ, तुलसी जी महाराज के लेखनी चलिस। अहंकार शिव बुद्धि अज मन शशि चित्त महान, मनुज बास सचराचर रूप राम भगवान। मातेश्वरी मंदोदरी अपन घर वाला रावण ला समझाए बर गे हे अउ रावण के आगू म जाके भगवान के विश्व रूप के दर्शन करात हे। फेर रावण ह वो विश्व रूप दर्शन से का निकालथे परिणाम। चलो ये भजन के बाद चर्चा करबो, आखिर रावण अउ मंदोदरी के बीच में चर्चा कैसे हे। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी, सब झूमे नाचे रे। भक्ति के पानी बरसे, जैसे सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे, जैसे सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी, झूमे नाचे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी, झूमे नाचे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। रामायण के अमरैया मा कोयली कुहकी मारे जी। रामायण के अमरैया मा कोयली कुहकी मारे जी। जी जुड़ा गे, तन हरिया गे, मन मयूरा नाचे जी। जी जुड़ा गे, तन हरिया गे, मन मयूरा नाचे जी। देखो देखो बरखा रानी गीत गावे रे, करिया करिया बादर संग मा झूमे नाचे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम जी। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम जी। नर नारी मन सुत उठ के लेथे जेकर नाम जी। नर नारी मन सुत उठ के लेथे जेकर नाम जी। गाँव गाँव मानस के तिहार आगे रे, सुख सुनता सुमन के बिहान आगे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे, सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे, भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। ला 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 ला। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। अहंकार शिव बुद्धि अज मन शशि चित्त महान। मनुज बास सचराचर रूप राम भगवान। बोलिए राजा रामचंद्र की जय। चलो, ये पावन प्रसंग में यात्रा करबो। एकर ले पहिली मोर बहिनी मन ला, भैया मन ला निवेदन कर दंव आप सब ला, एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगा दव। बोलिए राजा रामचंद्र की जय। वो पीछू डहर के घेक्खर मन ला घलो कहत हंव। ओ, जानो मानो आगुच वाली मन ठेका ले ले बिचारी मन। तहू मन बजाय करो न बहिनी हो। अइसने नइ कहत हंव, मोर डहर ले रामायण में लिखा हे तेकर सेती भई। राम कथा सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। जब जब भी हमर जीवन में संशय रूपी चिरई आके बइठे, तब तब हमला राम नाम के ताली जरूर बजाना चाहिए। तो चलो एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगा दो। बोलिए राजा रामचंद्र की जय। बहुत सुंदर पावन प्रसंग लंका कांड, ये ह छठवां सोपान हे। गिनती लगा के देख लो, बाल कांड 1, अयोध्या कांड 2, अरण्य कांड 3, किष्किंधा कांड 4, सुंदर कांड 5, लंका कांड 6, तहां जिंदगी सब उड़ा ले गए। 1 ले 2, 2 ले 4 अउ 4 ले 6, तहां जिंदगी सब उड़ा ले गए, नहीं गए? पहिली हम सब एक म रहेन, कब? जब माँ के गर्भ म रहेन तब। एके झन संग रहेन भई, माँ के गर्भ में कोनो संगवारी नइ रही, तेकर संग फुटबॉल खेलबो। भगवान ला निवेदन करन, मालिक, एके झन ला रखेस पेट भीतरी म, दुनिया म जान दे, तोर नाम लुहूं ददा, जान दे। भगवान कथे, मत जा रे बेटा, तोर सबो ददा बबा मन अइसने कहि गे हे रे, अउ जाके सब दोगलई मार दे हे बाबू। हाँ, जाके सब भुला गे हे। ते बने दाई कोख म खुसरे हस रे, बने भूख के न पियास के, जाड़ के न शीत के, घाम के न छांय के, बने खुसरे रह न 8-10 साल ले। ते जीव कथे, महाराज, अइसने म काला सुख पाहूं महाराज, तरी डहर मुड़, ऊपर डहर गोड़, चमगेदरी बरोबर टांगे हंव, टंगा गे हंव उल्टा। जान दे तोर नाम ला नइ भुलांव। भगवान दया करके जनम दे दिस गा, एक के ल दू कर दिस। अब जनम होय के बाद दू ठन पांव ल पइस, दुनिया भर ल गिंजरे, अउ सत्संग भर ल छोड़ दिस। उपराम भगवान ल दोष दे, का महाराज, दुनिया के सब प्राणी मन ल चार ठन गोड़ दे हस, मोला दुए ठन दे हस। मोला चार ठन गोड़ दे, तब तोर नाम लुहूं। भगवान कथे, वाह रे पागल, अरे दुनिया के दे चार ठन गोड़ वाला मन रामायण पढ़त होही रे, बता तो। एकाध ठन चरगोड़िया मन ल रामायण पढ़त सुने हो बहिनी हो? तुंहर गांव छेरी बोकरा मन, भैंसी भैंसा मन पढ़थे वो? ए डहर ल देखो ना, नी पढ़े ना। तब मनखे ल कहे, कोनो चार गोड़ वाले मन नी पढ़े रे, ते दुए ठन गोड़ वाला पढ़। मनखे कथे, नहीं महाराज, मोरो चार ठन गोड़ रहतिस त नंगत पढ़तेंव। भगवान कथे, मुकरबे मत, भरे जवानी में दू ठन गोड़ ला बढ़ा दिस, घरवाली दे दिस नहीं वो। अब होगे चार ठन गोड़, दू ठन तोर पांव, दू ठन घरवाली के, कुल मिला के चार। चल अब बने भजन कर। तहन रोवत हे, का महाराज, जब ले चरगोड़िया करे तब ले अब्बड़ दुख पावत हंव। दू ठन भरऊ बढ़ा दे, तहन नी कहंव। तब भगवान तो दयालु हे, दया करके दू ठन अउ बढ़ा दिस गा। एक झन नोनी बाबू नी दे दिस वो। अब होगे ना छै, तहन जिंदगी गए। एक ले दू, दू ले चार, अउ चार ले छै, तहन जिंदगी उही म गए। पहिली लइका नानचिन हे त ओकर बर डॉक्टरी कर, अब्बड़ जड़ जुड़ धरथे। लइका नानचिन हे तब डॉक्टरी कर, एक कन बाढ़ही तहन पढ़ई लिखई मास्टरी कर, एक कन बाढ़ही तहन नौकरी खोज, एक कन बाढ़ही तहन छोकरी खोज, उरक गे ददा उही म जिंदगी। अरे मेकरा के जाल, मेकरा के होगे काल, अइसने हाबे बाबू पूरा दुनिया वाला मन के हाल। मेकरा कीरा गोड़ ल देखे बहिनी हो, छे ठन रथे। अउ छे ठन गोड़ में घूम घूम के जाला बिनत रथे, दूसरा बर कोनो फांफा पतिंगा ल अरझाहूं तहान ओला अच्छा खाहूं, अइसे कहिके। लेकिन याद रखो, वो दूसरा ल फंसाने वाला मेकरा कीरा एक दिन अपने बनाए जाल में अरझ जथे अउ पट ले अपने जोर हंग जथे। त अइसने दुनिया बर आज हम जाला बना डरे हन, अउ जाला बना के खुश हन कि हम बढ़िया बनाए। अरे का अच्छा बनाए ते, सबला बिगाड़ डरे बाबू। पुत्र बनाए, परिवार बनाए, खेत बनाए, खार बनाए, नौकरी बनाए, व्यापार बनाए, अरे असली दुनिया ला नकली खेल बनाए, अउ कुल मिला के जियत जियत नरक के जेल बनाए। ते तो अपन आप ला बिगाड़ डरे। बनाना हे तो भगवान के भजन कर। इहीच बात ला, जेला मैं कहत हों ना बहिनी हो, इहीच बात ला मंदोदरी हर रावण ला समझावत। भगवान के भजन कर महाराज, जिन तन पायो तिन बिसरायो, ऐसो नमक हरामी। ए महाराज, ये हा नमक हरामीपन ए कि जे भगवान तोला बढ़िया तन दे हे, एकदम बढ़िया भीतरी मन दे हे, जीवन जिए बर धन दे हे, परिवार ला आगू बढ़ाए बर जन दे हे, अतका कन परिवार, का कमी हे? त भगवान के भजन कर। तैं भजन बिना दुख पाबे रे माटी के भड़वा, तैं दर दर ठोकर खाबे रे माटी के भड़वा। ये माटी के भड़वा काला कथे बहिनी हो? पके हुए हंडिया ल, हंडिया ल भड़वा कथे। त वो हंडिया पक के लाल हो गे हे, पानी डारबे त नइ पिघले, लेकिन ये तन रूपी हंडिया आज भी कच्चा हे। अब ये में पाप रूपी पानी डारबे त कइसे नइ पिघलही, बता तो। त डारा पाना बिना शोभा नइ पावे, जइसे पेड़ ह डुठवा, ऊपर ले सब टंगिया चलावे, दिन दिन होवे ठुठवा। अरे तैं मरेर मरेर नरियाबे रे बिना सींग के पड़वा, तैं भजन बिना दुख पाबे रे माटी के भड़वा, तैं भजन बिना दुख पाबे रे माटी के भड़वा। अरे कीरा परे गोबर ह कहीं काम नइ आवे, कीरा परे गोबर ह कहीं काम नइ आवे, ना छेना थोपे, ना घर लिपे, वो घुरवा म फेंकावे। बस तहूँ घुरवा म फेंकाबे रे, तुमा कस कड़वा, तैं भजन बिना दुख पाबे रे माटी के भड़वा, तैं भजन बिना दुख पाबे रे माटी के भड़वा। रावण ला माता मंदोदरी समझावत हे वो। मंदोदरी कोन ए जानत हव वो? रावण के का हरे? कइसे नइ गोठियाव का वो तुंहर गांव के? गोठियाथो ना? नहीं, मैं अइसे कहत रहेंव बहिनी, तुंहर गांव में हांकत नइ परे हे ना, रामायण वाला मन सन नइ गोठियाना कहिके। त गोठियाथव ना, मैं पूछत जात हों तेला। मंदोदरी कोन हरे रावण के? पत्नी, घरवाली। अच्छा, के झन ओकर घरवाली के नाम ला जानथो वो? बस उही भर ला, ढिल्लगहा मत गोठियाव, बने गोठियाव। धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना। तुमन तो ढिल्लगहा गोठियाव, तो बने गोठियाव न बहिनी। मंदोदरी के नाम ला सब जानथो ना, लेकिन कतका कन घरवाली रिहिस रावण के, सुन लो। 18,000 घरवाली रावण के। कतका कन? हाँ, बने गोठिया करो, कतका कन? 18,000। अउ 18,000 घरवाली के 1 लाख बेटा। कतका बेटा? 1 लाख बेटा। 18,000 घरवाली, 1 लाख बेटा, अउ 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती। फेर रावण ल मरे के बाद कोनो एक मुठा नइ दिस माटी। ताली बजाव न वो। 18,000 घरवाली, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, फेर रावण ल मरे के बाद कोनो एक मुठा नइ दिस माटी। काबर? ओकर चाल में कीरा पर गे। जेकर चाले बिगड़ गे, कहाँ माटी देवइया बाँचही गा। रावण अपन मरे के पहिली पूरा खानदान ल मरवा डरिस ओ पागल ह। अपन मरे के पहिली पूरा खानदान मर गे ओकर, माटी देवइया नइ बाँचिस कोनो। माता मंदोदरी उही पाय के हाथ जोड़ के खड़े हे रावण कर। अउ याद रखो, रावण एक अइसन पात्र हे मोर बहिनी हो, जेला पूरा रामचरित मानस में 14 झन व्यक्ति मन 17 बार ले समझाय हे। स्वयं माता मंदोदरी ओकर घरवाली रो रो के चार बार ले समझाय हे, मान जा पतिदेव, मान जा, नी मानबे तेहा तब का होही? मोर माथ के लाली धोवा जही वो, मोर हाथ के चूड़ी टूट जही। मैं निवेदन करत हों, मान जा, वो राम कोन हे तेला ते पहिली समझ जा। अउ सच में बहिनी हो, राम जी कोन हे तेकर बर माता मंदोदरी से बढ़िया पात्र कोई नहीं हे रावण ला समझाय बर। राम जी कोन हे, ओकर विश्व रूप के वर्णन कर दिस राम जी कोन हे। अहंकार शिव बुद्धि अज मन शशि चित्त महान। मनुज बास सचराचर रूप राम भगवान। भगवान कोन हे तेला पहिली समझ। रावण ह त कइसे कहे तेला जानथो बहिनी हो? अरे दुनिया में अइसे कोनो नहीं हे जे रावण से मुकाबला कर सके। रावण कहे, मोर घर में अग्नि देवता ह भोजन बनाथे, मोर घर में अग्नि देवता भोजन बनाथे, मोर घर में पवन देवता मोर चमट डोलाथे, वरुण देवता ह पानी भरथे, धन के देवी लक्ष्मी मोर घर झाड़ू चलाथे, धन के राजा कुबेर मोर घर चौकीदारी करथे, यहाँ तक के शनि देवता मोर रथ हाँकने वाला सारथी हे, ब्रह्मा जी रोज हमर घर कथा पढ़े बर आथे, अउ भगवान शंकर रोज पाँव पराए बर आथे। मोर ले बड़े बलवान कोन होही? ताली बजावे। वाह रे अभिमानी। अउ याद रखो भैया, अभिमान से कोई आज तक अभिमानी व्यक्ति मन कोई विजय प्राप्त नहीं करे। कोई ज्ञानी बड़ा जोरदार बात किहिस उही पाय के, तैं झन करबे अभिमान रे माटी के काया, तैं झन करबे अभिमान रे माटी के काया, तैं दो दिन के मेहमान रे माटी के काया। तैं झन करबे, तैं झन करबे अभिमान रे माटी के काया। अभिमान के कारण मर गे लंका के राजा रावण, कुल के नाश कराइस भैया मया सिया के कारण। बुलबुला सही परान रे माटी के काया, तैं झन करबे अभिमान रे माटी के काया। अरे दुर्योधन के नजर ह पर धन पर तिरिया बर गड़गे, दुर्योधन के नजर ह पर धन पर तिरिया बर गड़गे, अभिमान के कारण भैया दोनों भुजा उखड़ गे। तैं तोर करम ला जान रे माटी के काया, तैं झन करबे अभिमान रे माटी के काया। अरे माटी के काया, तैं अभिमान मत कर, मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान रे, मत कर तू अभिमान, मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान रे, मत कर तू अभिमान। तेरे जैसे लाखों आए, तेरे जैसे लाखों आए, लाखों इस माटी ने खाए, रहा ना नाम निशान रे बंदे, झूठी तेरी शान रे, मत कर तू अभिमान। याद रख भैया, अभिमान से ककरो बेड़ा पार नहीं होहे। माता मंदोदरी कहे, महाराज, तैं कतको दुनिया भर के तैं डंका पीट ले, लेकिन वो भगवान कोन हे तेला समझ। अहंकार शिव बुद्धि अज, अहंकार के देवता भगवान शंकर हे, और शंकर स्वयं कोन हे? तो राम जी के अहंकार ही शंकर जी आय। राम जी के अहंकार शंकर जी आय, और अहंकार होना तो शिव जी जैसे। मैं निवेदन करूं आप सब ला, हम सब के जीवन में अंतःकरण चतुष्ट हे, मन, बुद्धि, चित्त अउ अहंकार। मन, बुद्धि, चित्त और अहंकार। तो अहंकार होना तो कैसे? तो भगवान शंकर जैसे अहंकार होना। हाँ, अहंकार शिव बुद्धि अज, अज माने ब्रह्मा जी, ब्रह्मा जी ही राम जी के बुद्धि हे। मनससि चित्त महान, ओ मन ह कोन हे? तो महान भगवान नारायण ही ओकर मन हे। मनुज बास सचराचर, अब वो भगवान मनखे बन के आए हे ना, एकर मतलब ये मत समझ के वो मनखे कहिके, अरे उही में तैं धोखा खात हस महाराज। रूप स्वामी भगवान, रूप राम भगवान, भगवान के रूप, ओकर स्वरूप ला मनखे जान के मनखे बरोबर मत तउर। मैं निवेदन करों मोर बहिनी हो, सचमुच में रावण हा इही उहापोह म पूरा जिंदगी निकाल दिस कि मनखे हरे भगवान हरे। समझ आत हे बहिनी हो? कई ठन चीज हमू मन ला समझ नहीं आय नहीं। रावण हा जब सुर्पनखा रोवत रोवत गिस ना, अउ सुर्पनखा रोवत गिस, भैया, काय ओ जंगलिहा मन मोर नाक ला काट दिस गा, जंगलिहा मन मोर नाक ला काट दिस। तब रावण कथे, त का होइस नाक ला काट दिस, तहूँ काट देते, तहूँ काट देते, काबर तैं रोवत आत हस? तो नाक ला काबर काटिस बहिनी? तो सुर्पनखा बड़ चौतरा, वो का कहय, ओकर सुंदर घरवाली तोर बर मांगत रहे, ओकर सुंदर घरवाली तोर बर मांगत रहे। रावण खुश हो गे, काबर सुर्पनखा जानत रावण के कमजोर नाड़ी काय के, हाँ? ओकर सुंदर घरवाली तोर बर मांगत रहे। रावण कथे, बने कहे रे बहिनी, तभो तोर नाक काट दिस वो। कथे, हाँ। त एक काम कर किहिस का, वो सुंदर नारी चोरा के लानबे भइया, तब ओकर बलदा पूरा होही। अब रावण हा सीता के चोरी कर लिस गा। अब सीता के चोरी करिस, तहन अपन गुप्तचर लगाए रहय, वो जंगलिया कइसे करत रे, पता करो तो, कइसे करत पता करो। तब ओकर भेदिया मन बतइस गुप्तचर मन, कथे, महाराज, ते भगवान ए कथस, ओ त मइनखे हरे गा, मोर घरवाली गंवा गे कहिके रोवत हे, मोर घरवाली गंवा गे कहिके जंगल जंगल रोवत हे। रावण खुश हो गे, अरे मैं भगवान ए कहत रहेंव, पगला लगे, ए त मइनखे हरे जे घरवाली गंवा गे कहिके रोवत हे। दू चार दिन के बाद पता चलिस, भेदिया मन बताथे, महाराज, काय वो सुग्रीव संग में मित्रता करत हे। रावण अउ खुश हो गे, बने बनिस, वो मइनखे च ए। काबर, अगर भगवान होतिस तो बलवान बाली संग मित्रता करतिस, वो मइनखे हरे। दू चार दिन के बाद पता चलिस, बाली ल मार डरिस, रावण के कान सीधा हो गे, भगवान होही का रे? काबर, जे बाली ल मैं नइ जीत सकेंव, तेला वो मार डरिस, माने भगवान होही का? दू चार दिन के बाद फेर पता चलथे, वो समुद्र कर बइठ के तपस्या करत महाराज उपास हे, समुद्र ला रद्दा मांगत हे। रावण खुश हो गे, माने पक्का मइनखे, वो पागल हो गे। हाँ? कहीं समुद्र ओला रद्दा बताही, ये मइनखे हरे, भगवान नो हे। फेर दू दिन के बाद पता चलिस महाराज, वो तो समुद्र में पुलिया बांध दिस गा। समुद्र में पुलिया बांध दिस, रावण के कान सीधा हो गे, अरे बाप रे, माने सही में भगवान हे, सही में भगवान हे, पुलिया बांधे ते हे। ओकर बाद बिहान दिन फेर, ओकर बाद बिहान दिन जब ओकर दूत मन बतइस, कथे, महाराज, कहे काय, समुद्र पार करके त आ गे, लेकिन नर आहार, ये नर और बानर, ये हमर आहार खा देबो, चिंता मत कर। रावण खुश हो गे, एला त राक्षस मन निपटा दिही। मने जिंदगी भर रावण के इही उहापोह म बीत गे कि ये भगवान ए कि मनखे, भगवान ए कि मनखे। लेकिन ओकर विश्व रूप के दर्शन माता मंदोदरी कराथे रावण ला, लेकिन रावण मानथे अउ नइ माने। चलो एक छोटे भजन के बाद चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तैं कहाँ ले आए, कामा भुलाए, तैं कहाँ ले आए, कामा भुलाए, माया म फंस गे हस गा। राम के भजन ला गाने लगा, जीवन के मुक्ति बनाने लगा। राम के भजन ला गाने लगा, जीवन के मुक्ति बनाने लगा। तैं कहाँ ले आए, कामा भुलाए, तैं कहाँ ले आए, कामा भुलाए, माया म फंस गे हस गा। राम के भजन ला गाने लगा, जीवन के मुक्ति बनाने लगा। राम के भजन ला गाने लगा, जीवन के मुक्ति बनाने लगा। चार दिनिया जिंदगी के झन कर गुमानी रे, माया के झूठी बजरिया ला, माया के झूठी बजरिया ला। चार दिनिया जिंदगी के झन कर गुमानी रे, माया के झूठी बजरिया। दौलत बेटा बहुरिया गा, धन दौलत बेटा बहुरिया ना। तन के कर ले जतन, मन मा होके मगन, तन के कर ले जतन, मन मा होके मगन, माया मा फंस जइहस गा। राम के भजन ला गाबे ना गा, जीवन के मुक्ति बनाबे ना गा। राम के भजन ला गाबे ना गा, जीवन के मुक्ति बनाबे ना गा। सबरी ह तरगे, सुदामा ह तरगे, तरगे सजन कसाई, तरगे सजन कसाई। सबरी ह तरगे, सुदामा ह तरगे, तरगे सजन कसाई, तरगे सजन कसाई। सुआ पढ़ावत गणिका ह तरगे, तरगे मीरा बाई, तरगे मीरा बाई। सुआ पढ़ावत गणिका ह तरगे, तरगे मीरा बाई, तरगे मीरा बाई। मन में होके मगन, कर ले हरि से लगन। मन में होके मगन, कर ले हरि से लगन। माया मा फंस जइहस गा। राम के भजन ला गाबे ना गा, जीवन के मुक्ति बनाबे ना गा। राम के भजन ला गाबे ना गा, जीवन के मुक्ति बनाबे ना गा। तोर बिना सूना होही अवध नगरिया, तोर बिना सूना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। तोर बिना सूना होही अवध नगरिया, तोर बिना सूना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। दो दिन के जिंदगी हे, दो दिन के मेला, आना अकेला संगी जाना अकेला, आना अकेला संगी जाना अकेला। दो दिन के जिंदगी हे, दो दिन के मेला, आना अकेला संगी जाना अकेला, आना अकेला संगी जाना अकेला। तोर बिना सूना होही अवध नगरिया, तोर बिना सूना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। राजा दशरथ के लाला बिना ना, अवध तोर बिना होही सूना। सियावर रामचंद्र की जय। अस विचार सुन प्राणपति, प्रभु सन बैर बिहाई। प्रीति करहु रघुबीर पद, मम अहिवात न जाई। हे पति देवता, मैं निवेदन करत हूँ आप ला कि ये सब बात ला समझो और सब बात ला समझ के भगवान के चरण में जाके शरणागति हो जाओ। अब मैं निवेदन करों मोर बहिनी हो, ये डहर ध्यान दो न वो। ओहो, वो लुगरा पाटा ल कोचकइया मन ल कथों। गौकिन ईमानदारी से कहाथों दीदी हो, कई ठन गांव रामायण पढ़े ल जाबे ना, तुमन ल नी कहात हों, दूसरा गांव ल, कई ठन गांव रामायण पढ़े ल जाबे ना, तो सुनइया मन के मुंह ल देख के रामायण पढ़े ल नी भाय। ते कतको जोरदार बढ़िया बढ़िया गोठियात रह ना, कतको बढ़िया बढ़िया कथा कहात रह, ओमन अइसे मुंह ल टेड़गा करके बइठे रही, जानो मानो रामायण वाला मन के मुंह देखे ल नी भात। जानो मानो लाइट माइक के करजा ल इही मन ल बोहा दे का भगवान, मुंह ल टेड़गा करके अइसे। तो टेड़गा मुंह वाली मन कर काला गोठिया डार। अइसे डहर देखत रहा, कहाथों बहिनी हो। अब गोठियाव जादा मत, ए डहर देखत रहा, अइसे कहा, है ना? अब माता मंदोदरी ह घर वाला ल कतका जोरदार न्याय के बात बतात हे। अउ हर नारी ल अइसने होना चाहिए। ये कोन ए? ये हा पतिव्रता नारी। हाँ, ये हा पतिव्रता नारी भैया। धर्म पत्नी, पत्नी अउ धर्म पत्नी में का अंतर हे जानथव? पत्नी वो हरे जे पति ला पतन के रद्दा म जाए से नी बचा सके, वो ह पत्नी ए। अउ धर्म पत्नी वो हरे जे अपन पति ल धर्म के रद्दा म जोड़ दे, उही ल कथे धर्म पत्नी। एक बार जोरदार ताली बजा। जे पति ल धर्म के रद्दा म जोड़ दे, जइसे धर्म के रद्दा म कोन जोड़िस जानत हव अपन पति देवता ला? माता रत्नावली। थोरको लाज शरम नइये तोला स्वामी, पाछू पाछू तिरिया के तुम आए हवो। हाड़ मांस के बने हे पुतरी, जेकर बर नजर तुम लगाए हवो। कहे महाराज, ये हाड़ा मांस के काया बर अतका मोह हे तुमन ला? अरे जतका प्रेम तुमन मोला करथो, ओकर आधा प्रेम घलो भगवान से करहू ना, तो तुमन ला मुक्ति मिल जाही। अब ओकर परिणाम का होही जानत हो? रत्नावली ह गुरु होगे, तुलसीदास ह चेला जी। राम कृपा ले टूट गे भैया मोह माया के ठेला जी। समझ गेव बहिनी हो, पत्नी ल कइसे होना चाहिए? धर्म पत्नी, धर्म के रक्षा करने वाली, धर्म के पालन करने वाली। अउ मैं निवेदन कर दंव बहिनी हो, धरती में स्वर्ग अउ नरक के चर्चा होथे, आज तक कोनो देखे हो वो? काकरो गांव स्वर्ग हे? नहीं हे ना। वइसे आज तक केवल कल्पना में सुने हन कि स्वर्ग होथे। आदमी मरथे तब लिखाथे स्वर्गीय फलाना राम, त ओला पूछे ल जाबो कइसन हे कहिके। अउ स्वर्ग ल देखना हे त ऊपर डहर जाए लागही, खाल्हे म पता नहीं चले। त स्वर्ग अउ नर्क कहाँ हे, आप सब ल बता दंव। इही धरती में स्वर्ग हे, धरती में ही नर्क हे। कहाँ कहाँ स्वर्ग कहाँ हे? जिकर घर में पतिव्रता नारी हे। स्वर्ग के लक्षण ला सुन लो बहिनी हो। जिकर घर में पतिव्रता नारी हे, बेटा ह तोर आज्ञाकारी हे, ना तो तोर शरीर में बीमारी हे, ना तुंहर घर कछेरी अदालत जारी हे, अउ ना तो धन के लाचारी हे, त समझ जा तुंहर घर धरती में स्वर्ग से भी ज्यादा भारी हे। ताली बजा दो आप सब। अउ धरती के नरक कहाँ हरे तेला समझ लो, बस एला उल्टा भर कर दो, उल्टा। जिकर घर में कुलछनी नारी हे, बिहनिया ल घर वाला कथे, "एकर मुंह देखल नी भाय ओ।" जिकर घर में कुलछनी नारी हे, अउ बेटा ह तोर बेवचारी हे, रोज दिन दारू पी के आके दाई ददा ल मारथे। धरती के नरक कहाँ ते सुनो, जिकर घर में कुलछनी नारी हे, बेटा ह तोर बेवचारी हे, तोर शरीर में अब्बड़ अकन ले बीमारी हे, रात अउ दिन कछेरी अदालत जारी हे, अउ घर में धन के भी लाचारी हे, त तुंहर घर तो नरक ले ज्यादा कंडा भारी हे। ताली बजाओ बहिनी। त धरती ला स्वर्ग भी नारी बना सकत हे अउ धरती ला नरक भी नारी बना सकत हे। सुरता करो, रावण बाम्हन कुल में जनम ले रिहिस, लेकिन रावण ला राक्षस बना दिस ओकर दाई, वो एक नारी चे। कैकसी हे वो, कैकसी कथे, "बेटा, भले तोर अक्षर में रा लगे हरे, लेकिन भगवान नी बनना हे, राक्षस बनना हे तोला।" ये देवता मन कतका बलवान हे ना, तेकर बर भारी बनबे ते ह बेटा। अउ भगवान राम के दाई कौशल्या हे, कथे, "बेटा, ये दुनिया के शिखर तक पहुंचना हे राम, ये दुनिया के यशस्वी बनना हे, दुनिया के सूर्य बनना हे।" अब ओकर महतारी ओला भगवान बना दे, दोनों के अक्षर में रामे, रा च हरे बहिनी। रावण कबे तभो ल रा अउ राम कबे तभो ल रा। अब ओकर दाई मन घलो कौशल्या कबे तभो ले अउ कैकसी कबे तभो ले के अक्षर, हाँ? लेकिन केवल करम भर अलग हे, तेकर सेती तुलसी बाबा किहिस, कर्म प्रधान विष्णु रचि राखा। जो जस करही तासु फल चाखा। ये दुनिया कर्म प्रधान हे, तेकर सेती कर्म करना चाही हमला, अच्छा कर्म। काबर? मिल के रही करनी के फल, मिल के रही करनी के फल, आज नहीं तो निश्चित कल। बारी लगाबे त भांटा पाबे, बने सुनो बहिनी हो, बारी लगाबे त भांटा पाबे, अमली लगाबे तब लाटा खाबे, अउ बमरी लगाबे तब कांटा पाबे। मेहनत करबे तब बांटा पाबे। कोई रोजगार गारंटी के पैसा ल फोकट में खाता में चघा दिही वो? आजकल दू घांव फोटो खिंचाए लागथे। मेहनत करबे तब बांटा पाबे, गेहूं बोबे तब आटा पाबे, अउ तब पूड़ी रोटी चपाटा खाबे। सरसों बोबे तब तेल पाबे, अउ गलत काम करबे त हाथ बंधा के जेल जाबे। हाथ लमाबे त प्रसाद पाबे, कोनो तोर मुड़ी म नी चघा दे, रमान कर बइठे हस के। हाथ लमाबे त प्रसाद पाबे, हाथ जोड़बे तब आशीर्वाद पाबे, अउ काकरो कहना नी मान के अंटियाबे, तब तो जोरदरहा तैं लात खाबे, जोरदरहा तैं लात खाबे। तो मिल के रही करनी के फल, आज नहीं तो निश्चित कल। तेकर सेती माता मंदोदरी एक पतिव्रत धर्म पालन करने वाली नारी हे। माता मंदोदरी रो रो के कहाथे, प्रीति करहु रघुबीर पद मम अहिवात न जाई। अहिवात माने होथे सदा सुहागन रहना। याद रखो मोर बहिनी हो, हर नारी के परम कर्तव्य, हर नारी के चाह रथे कि जब ये दुनिया में विदा लेके जांव तो मैं सुहागिन होके ही जांव। दुनिया के हर नारी चाहथे। माता मंदोदरी भी किहिस, महाराज, मोर अहिवात अमर रहे, अजर अमर रहे, मैं हा सुहागिन मरना चाहत हंव महाराज, अगर तुम मन नी रहू त दुनिया मोर गति नी रही। रामायण में लिखाय बहिनी हो, याद रखो। एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। एक ही धर्म, एक ही नियम, एक ही व्रत, नारी मन बर केवल पति के चरण में सच्चा प्रेम करना, ओकर अलावा कोई नियम व्रत धर्म नहीं हे मोर बहिनी हो। अब वइसे काम ला दाई माई मन जोरदार करथे बिचारी मन ह। साल भर में दू चार घांव घर वाला बर उपास रही जात होही न वो। घर वाला के उमर लंबा होय तेकर बर वो। कतका जोरदार उपास रथे, तीजा उपास रथे, वो कई ठन उपास बिचारी मन। वो लुगरा जीते बर थोड़े हरे गा, घर वाला के उमर ला लंबा करे बर। अच्छा, ये डहर ला पूछ ले पुरुष मन ला, अपन घर वाली के उमर लंबा होय तेकर बर के घांव उपास रथो जी? कहाँ? कोनो हाथ नहीं उठा। घर वाली के उमर ह लंबा होय तेकर बर कोई बाबू जात उपास नहीं रहे, लेकिन बिचारी मन उपास रथे गे। अउ जतका कन 16 श्रृंगार पहिने ते काकर बर ए? काकर बर ए वो? घर वाला बर। आय कि नो हे? जतका 16 श्रृंगार घर वाला बर। बस मैं गिनात हंव, तुमन हाव कही बतात जहू। माथ के लाली काकर बर? पति बर। माथ के लाली पति बर। अउ टिकली ह पति बर, मंगलसूत्र ह पति बर, हाथ के चूड़ी ह पति बर। तभे त गाना बने बहिनी हो, बिंदिया चमकेगी, चूड़ी खनकेगी, ये सब पति बर हे। अउ पति हे तब एकर मोल हे, अउ पति नहीं हे तब एकर कोई मोल नहीं हे। फेर हाँ, केवल दुनिया में एक श्रृंगार हे मोर बहिनी हो, जे पति रही तब अउ नी रही तब एक ठन श्रृंगार। 16 श्रृंगार में से 15 श्रृंगार ह पति बर ए, अउ एक श्रृंगार ह पूरा दुनिया बर ए। कौन से? नारी ल खाली सिर नी रहना चाही, सिर ल ढक के रखना चाही। ये ओकर 16वां श्रृंगार पूरा दुनिया बर ए। धन्य मोर वो भारत के महतारी मन, जे मन सिर ल ढक के राम कथा ठउर में बइठे रथे, खाना परोसही तब मुड़ी ल तोपे रथे, अउ जब गली में निकलही तब मुड़ी ल तोपे रथे। मोला बड़ा जोरदार शिक्षा मिले बहिनी हो। मोर नानी अभी-अभी खतम होइस वो 3-4 महीना पहिले। जब हमन ह ना ओला डॉक्टर कर लेगन, ओकर उमर 90-95 साल। ये दे मोर ममा के अउ जब तक के घर वाला नी खाही, तब तक खाबे नी करे बिचारी मन। कि तुंहर गांव म दू चार झन अइसे हे वो, जेमन ह रांध के तुही मन पहिली जमा डरत हो। अइसने घलो हे का? जेमन रांध के अगवा के अपने मन जमा डरत होही, ते मन दलिद्रीन पेट म हांदी, पेट रोगही मन। जेमन उपराहा खाही ते मन। अरे पहिली पति देवता ल भोग लगा, ओकर बाद बाँचे खोचे भोजन हे तेल ते खा। अउ पति देवता कोनो जूठा भोजन बाँचे हे ते प्रसाद ए, ओला भोग लगा। हाँ? ओ प्रसाद ए खा ले, लेकिन केदे पति के, जे देवता बरोबर पति हे तेकर, अउ जे कोनो दरुहा मंदहा लार टपकत परे हे खाना म, तेला थोड़े खाबे वो। ओला नी कहत हँव मैं दरुहा मन ल। जे देवता बरोबर पति हे तेला कहत हँव, ओकर जूठा अमृत। अउ दरुहा मन के मारे त हमर रामायण वाला मन हलाकान हन। गौकिन तुमन नी पतियाहू। हमन तो सच्ची बर ही रामायण पढ़े जाथन, त ओकरे मारे म हलाकान। त आजकल अब्बड़ गा। काबर सट्ठी म जाबे त ओकर दशा सट्ठी बरोबर थोड़े रथे वो, देसी भट्ठी बरोबर रथे। परन दिन रामायण पढ़े ल गे रहेंव एक ठन गांव म ना, त अइसने गाड़ी भर ले उतरत रहेंव, एक झन दरुहा अइसे मातत मातत आत रहा, अब मुही ल पूछे, "तिही हरस गा टीकाकार?" मैं कहूँ, "नी चिन्हात हे का भगवान? टीकाकार असन नी दिखत हों बहिनी हो?" "दिखत हों नहीं, दिखत हों ना?" त मैं कहूँ, "मिही त हरों जी।" "अरे नी चिन्हे कहि चुंदी बढ़ा हों।" एक आध बार मोला देखे रहे हो बहिनी हो? नी देखे हो? वइसे तुंहर गांव पहिली बार आ हों, ये बेईमान मन नी बलाए वो, मोला एसो लटपट बलाए। हाँ, नी बलाए, लटपट बलाए एसो मोला कहत का। आओ, एक घांव ताली बजान बहिनी। त मैं एकर सेती कहत हों बहिनी हो, तुमन नी देखे रहे हो, तेकर सेती नी जानत हो। पहिली अतका बड़ बड़ नी रिहिस, बेनी गांथे के लइक मोर चुंदी ही वो। नान नान रिहिस चुंदी, लेकिन ऊपर वाले कृपा बरसिस बहिनी हो। जब ले कोरोना काल लगिस ना, त मैं कहूँ मोर ऊपर ज्यादा कृपा होइस। ओकर बाद छे घांव भागवत पढ़े के अवसर मिल गे, छे घांव भागवत। ताली बजाओ आप। तब एक ठन गांव भागवत पढ़े ल गे रहेंव ना, त उहाँ के दाई माई मन कहे, "महाराज, सब्बो बढ़िया, अब्बड़ जोरदार कथा कथस गा, सुने सुने भाथे महाराज।" फेर टीवी म देखथन ते महाराज मन के बड़े बड़े चुंदी रथे, तहूँ बढ़ाते का महाराज, तहूँ बढ़ाते का? त महूँ मने मन सोचेंव, घर के खेती तो हे, बढ़ा देथन, नी जमही त कटवा देबो, नी जमही त कटवा देबो। त तुमन बताओ बहिनी, जमत हे त नी जमत हो? जमत हे ना? नहीं, तुमन कहू तब रखहूँ भई, नी कटवाओं, अइसे कहा। तब वो दरुहा मोला कहा, "तिही हरस गा टीकाकार?" मैं कहूँ, "मिही हरों ददा, का बार?" तब वो कहे, "हमर गांव म आहा त सोझ बाय रामायण पढ़बे।" मैं कहूँ, "टेड़गा बाय घलो कइसने होथे ददा? टेड़गा बाय कइसने होथे तेला बता।" तब वो कहे, "अइसन नी कहंव गा, मने राम कथा कबे भई, दरुहा मंदहा बर झन गोठियाबे।" मैं कहूँ, "अब आया ऊंट पहाड़ के नीचे, काबर नी गोठियाहूँ दरुहा मन बर तेला बता।" तब वो दरुहा का कहा, "वहाँ ते नी पतियाबे भइया, वो दरुहच मन तो चंदा करके तोर रामायण करात हे का? दरुहच मन चंदा करके तोर रामायण करात हे।" मैं कहूँ, "तब तो ज्यादा गोठियाहूँ दरुहा मन बर, काबर रामायण करात हे, दारू पीही मंदहा मन ह," अइसे के। तब दरुहा का कहा, "गोठियाहूँ कथा त गोठिया कोन छेकही तोला, फेर याद रखबे, दरुहा मन बर जतका गोठियाबे ततका ओकर निंदा हे, अउ सब दारू पियइया मन कथे, अभी दारू बेचइया हमर भूपेश कका जिंदा हे।" ताली बजाओ न वो। वो दरुहा वइसने कहा, "दारू बेचइया हमर भूपेश कका जिंदा हे।" मैं कहेंव, "लेड़गा ल अतका पता नहीं हे, कका नहीं बाबू, कका निपट गे बेटा, कका निपट गे रे।" हाँ, निपट गे कका। हाँ? अब तो कका के जगह में विष्णु देव साय बइठ के सबो बुता ल साय साय करत बेटा, अइसे के। तहू मन गिनत रहा, तहू मन गिनत रहा, 3100 म धान खरीद दे साय साय, 21 कुंटल खरीद दे साय साय, 12,000 दे साल में साय साय। त कहाँ कका निपट गे नहीं। तो दरुहा वइसने कहा, "भूपेश कका जिंदा हे।" मैं कहेंव, "तोर दारू ल उतरन दे, तहन पता चलही, अब नहीं हे रे।" त वो दरुहा बड़ा जोरदार नारा लगाय, "ब्रह्मा जी ने मुझे जन्म दिया इसलिए जी मैंने, और मेरे किस्मत में दारू पीना लिख दिया इसलिए दारू पी मैंने। मैं दारू ना पीता तो ब्रह्मा जी का लिखा खराब हो जाता। अब तुम ही बताओ, ऐसे कौन सी गलती की मैंने, ऐसे कौन सी गलती की मैंने?" त मैं कहेंव, "ते गलती नी करे हस बाबू, ब्रह्मा जी गलती कर दिस तोला मइनखे बना के रे, ते मइनखे बने के लइक नहीं हे, सूरा बने के लइक हवस ते ह।" अइसन दरुहा वो, हाँ? माता मंदोदरी रहि रहि के समझात हे, पति देवता, मैं निवेदन करत हों, ते मान जा, मोर ये सुहाग अजर अमर रहि जही। 14 झक मन 17 बार समझाए बहिनी हो, गिनती लगा लो, ओकरे परिवार के मन जादा। चार बार मंदोदरी ह, अउ कोन? ओकर भाई विभीषण, ओकर भाई विभीषण, अउ ओकरे भाई कुंभकर्ण, अउ कोन? त ओकर नाना माल्यवंत, ओकर मामा मारीच, अउ कोन? ओकर बेटा प्रहस्त, ओकर मंत्री सुख सारंग, अउ कोन? ओकरे परिवार के कालनेमी, अउ कोन? तो गिद्धराज जटायु, अउ कोन? राम दल में भी राम, लक्ष्मण, सीता मैया, हनुमान जी, अंगद जी महाराज, अइसे कुल मिला के 14 झक मन 17 बार समझाए हे, लेकिन रावण के कान चूं नी करे बहिनी हो। अब आप सबला हाथ जोड़ के निवेदन कर दों, मोर ख्याल तो कथे भाई, जे नी समझे तेल समझाना बड़ खतरा होथे। जे नी समझे तेल कइसे समझाबे बता तो। पथरा म मुड़ी ल कचारबे तोर मुड़ी फूटही, पथरा वो मुड़ी फूटही नहीं, त कइसे जानबूझ के पथरा म कचारबे? जे नी समझे तेल नी समझाना चाहिए। एक तो छोटे से घटना बता दों, समझ आ जाही कइसे नी समझाना चाहिए। हमर गांव दू चार झन आदमी मन इलाहाबाद डहर कमाए खाए ल गे रहय बहिनी हो, सत्य घटना बतात। इलाहाबाद डहर कमाए खाए ल गे रहय, त वो डहर जब गिस ना, त ओकर घरवाली मन का लेगे रहय? लाखड़ी भाजी टोर टोर के लेगे रहय, लाखड़ी भाजी। हमर डहर खाथन वो, तुंहर डहर नी खाव बहिनी हो। खाथन ना, अब्बड़ मिठाथे नहीं। कच्चा च ला कोन कहे, ओकर सुकसा घलो मिठाथे अब्बड़। मैं त कथों, हमन अइसने अब्बड़ रामायण पढ़े ल जाथन, एकाध ठन गांव वाले मन तो बेईमान मन खवातिस। काबर तुम्हर कृपा से मैं बहिनी हो, मोला अब्बड़ घूमे ल मिले हे। छत्तीसगढ़ के लगभग 24 ठन जिला, ओकर अलावा छह ठन राज्य, उड़ीसा, महाराष्ट्र, झारखंड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, ये सब में घूमे के अवसर मिले हे मोला। लेकिन जिहां भी चल दे, रामायण वाला मन के माथा म लिखा गे हे, आलू चना, आलू भांटा, पत्ता गोभी, ओकर ले उपराहा नी मिले। मैं त कथों, एकाध ठन गांव वाले मन तो बेईमान मन भाजी पाला रांध के रिकॉर्ड ल टोरतिस गा। नी मिले बहिनी हो, जब देखबे आलू चना। त लाखड़ी भाजी के सुवाद ल छत्तीसगढ़िया मन जोरदार जानथन, है नी? तब वो बिचारी मन गे रहय, त लाखड़ी भाजी लेगे रहय, ओकर ठेकादार आय रहय इंग्लैंड ले, अंग्रेजी म गोठियाय कथे। एमन पहुंचेन तब कहा कथे, "हेलो, हाउ आर you?" अइसे कहा कथे। ये बाई मन केहेन कथे, "कस दई, ये ठेकादार कइसे हे या? जतक बेर के आहन, ततक बेर के बिन डौल के you you कही कथे रे बइरी।" त जाने ते मन बताइस कथे, "रे कहीं नी कहाथे, बने बने हो नी कही के हाल चाल ल पूछत हे।" त बताएन कथे, "रेलगाड़ी म आहन ददा, बने बने हन, कहीं नी बिगड़े हे।" त ओकर ठेकादार पूछे कथे, "What is drinking? What is eating?" ए बाई मन कहान कथे, "कस या ईटिंग ईटिंग कथे बेईमान ह, ईंटा च कांटे बर त वहां रे बइरी, आधा रात के थोड़े भिड़बो, बिहनिया कांटबो दई।" तो जाने ते मन बताइस कथे, "अरे ईंटा कांटे बर नी कहाथे, का खाहो कही पूछत, ईटिंग मने होथे खाना, का खाहो कही पूछत।" तब बताएन कथे, "अच्छा का साग ए?" कथस गा, "लाखड़ी भाजी तो ठेकादार," अइसे कहे कथे। तब वो काला जानही, बाप पुरखा नी खाए ते वो कहा कथे, "What is लाखड़ी भाजी? ये लाखड़ी भाजी का है?" तब ये बाई कहा कथे, "सब बोलत खा डरे हन दई, कइसे बताओं कइसे होथे लाखड़ी भाजी?" तब सुरता करे कथे, "अच्छा, निमारे हों तेकर नान नान काड़ी खूंटी परे हे, तेल देखा देथों, जान डारही।" निमारे रहे काड़ी खूंटी परे रहे, तेल देख के देखाओं कथे, "देख, अइसन होथे लाखड़ी भाजी।" तब ओला देखिस त ओकर ठेकादार बदल गे कथे, "ये छत्तीसगढ़ के रहने वाले लोग घास फूस को खाते हो? You are big buffalo?" अइसे कहा। बफेलो मने होथे भैंसी। वो कहा कथे, "छत्तीसगढ़ के रहोइया माई लोगिन मन बड़े बड़े भैंसी हरो, हरियर हरियर चारा ल चरथो," अइसे कहा। अब तो माई लोगिन बदले कथे, "देख ठेकादार, हम तोर कर ईंटा कांटे बर आहन ते हमला गारी देबे त फबही, हमर छत्तीसगढ़ के मन ल मत कह," केहेंव कथे। अउ ते कहीं नी जानस अड़हा लेड़गा, अउ हमन ल ते जानवर कबे कही कच्छा भिड़ेंव कथे हो। अच्छा कछोरा भिड़ के भिड़ेंव कथे, भले काम ले निकालबे त निकालबे। ते जानवर, तोर दाई ददा जानवर, तोर लोग लइका जानवर, तोर गांव भर के जानवर, अइसे कही गारी देवत देवत हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गारी ल दे देंव कथे, रोगहा, अइसे कही देंव। हमन ल जानवर कबे रोगहा, ते हो जा रोगहा जानवर, अइसे कही। त मजेदार बात तो ये हे, वो ठेकादार उहू ल कहा कथे, "What is रोगहा?" अइसे कहा, "What is रोगहा? ये रोगहा का है?" अब तो बाई खुश हो गेंव कथे, "यही मैं ते रोगहा ल रोगहा केहेंव तेला, मोला काम ले निकाल दिही कहत रहेंव बइरी, ये रोगहा ल रोगहा केहेंव तेला नी जानिस, हत रे रोगहा, बने बने भगवान।" अक्कल लगाव कथे, नहीं ठेकेदार, हमर छत्तीसगढ़ में तुंहरे सही पइसा कौड़ी वाला बड़े आदमी रथे ना, त बड़े आदमी ल हमन रोगहा कथन गा। तुंहर असन बड़े आदमी ल हमन रोगहा कथन। त आदमी खुश होके कथे, ओकर ठेकेदार खुश होके कथे, अच्छा, बड़े आदमी रोगहा कथो, हव, त तुंहर आशीर्वाद कृपा से मोर कर बड़े बड़े गाड़ी मोटर, बड़े बड़े बिल्डिंग, अब्बड़ पइसा कौड़ी, तो I am not little रोगहा, I am big रोगहा, अइसे कहा। मैं बड़े रोगहा हरंव, अइसे कहा। ताली बजान वो। त कहे के मतलब मोर ये हे बहिनी, जे नी समझे तेला समझाना सच में बड़ा खतरा होथे। ओला समझा ही नहीं सकस। रावण ला माता मंदोदरी कई बार कहाथे समझ जा, त रावण का कहे जानथो? अच्छा, अच्छा, ते जतका कन गुण गा हस ना मंदोदरी, मैं समझ गेंव। वो बनवासी के नाम लेके ते मोरे बड़ाई करत हस वो। वो बनवासी के नाम लेके ते केवल मोर बड़ाई करत हस, मैं समझ गेंव। अउ सच में ये रावण अइसन मूरख हे, जेकर आगू में काकरो बड़ाई करे, रावण समझे केवल मोर बड़ाई होत हे। अइसन मन ला समझाना सच में बड़ा मुश्किल आय। बोलिए राजा रामचंद्र की जय। ए दीवाना रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। ए दीवाना रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। अलबेला रे, सिया राम भजन गुण गाना। रंगरेला रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। एक दिन अइसन बेरा आही, ओ हो हो हो, ओ हो हो हो। एक दिन अइसन बेरा आही, पड़ही जग ले जाना। ए दीवाना रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। अलबेला रे, सिया राम भजन गुण गाना। रंगरेला रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। दाई ददा अउ बेटा बहुरिया, जियत हे संगवारी। दुनिया झमेला ला छोड़ के राजा कर सिया राम के प्यारी। दाई ददा अउ बेटा बहुरिया, जियत हे संगवारी। दुनिया झमेला ला छोड़ के राजा कर सिया राम के प्यारी। देखते देखते मा टूट जाही रे। ओ हो हो हो, ओ हो हो हो। देखते देखते मा टूट जाही रे, जइसे पेड़ ले पाना। ए दीवाना रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। अलबेला रे, सिया राम भजन गुण गाना। रंगरेला रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। काशी जाबे, मथुरा जाबे, अउ जाबे चारों धाम। मन के मैल ल धोए बिना गा, नइ मिलय तोला राम। काशी जाबे, मथुरा जाबे, अउ जाबे चारों धाम। मन के मैल ल धोए बिना गा, नइ मिलय तोला राम। देखते देखते मा टूट जाही रे। ओ हो हो हो, ओ हो हो हो। देखते देखते मा टूट जाही रे, जइसे पेड़ ले पाना। ए दीवाना रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। अलबेला रे, सिया राम भजन गुण गाना। रंगरेला रे, जिंदगी के नइ हे ठिकाना। मोरे रामा, तोर चेहरा, मोरे रामा, तोर चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे। मोला, बन टोटा तौर जात ना। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर म घुरत रहिथे गा। का खोजत मोला बन टोटा तौर जात गा। का खोजत मोला बन टोटा तौर जात गा। ओ हो हो, ओ हो हो, ओ हो हो, ओ हो हो। ला ला ला, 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 ला ला ला। शंकर भोला के मंदिर मा जाके झिझिया जलाबो। शंकर भोला के मंदिर मा जाके झिझिया जलाबो। धोवा चाउर बेल पतिया लेके मन के मनौती मनाबो। धोवा चाउर बेल पतिया लेके मन के मनौती मनाबो। शंकर भोला के मंदिर मा जाके झिझिया जलाबो। शंकर भोला के मंदिर मा जाके झिझिया जलाबो। धोवा चाउर बेल पतिया लेके मन के मनौती मनाबो। धोवा चाउर बेल पतिया लेके मन के मनौती मनाबो। ये लावरिया तोर चेहरा, ये सांवरिया तोर चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे गा। का खोजत मोला बन टोटा तौर जात गा। का खोजत मोला बन टोटा तौर जात गा। ओ हो हो, ओ हो हो, ओ हो हो, ओ हो हो। ला ला ला, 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 ला ला ला। सियावर रामचंद्र शंकर करियो। बिहसा नारी बचन सुनि काना, अहो मोह महिमा बलवाना। अउ सच में रावण हा मंदोदरी के बात ल बिल्कुल हल्का में लेत हे। मैं निवेदन करों मोर दाई माई मन ला, नारी के बात ला मानना चाही त नहीं मानना चाही बहिनी हो, बताओ तो। ये डहन ल ध्यान दो न वो। माई लोगिन के बात ल पतियाना चाही त नहीं पतियाना चाही, बताओ तो। पतियाना चाही ना? पक्का मानना चाही? बिल्कुल सही कहा, तो महूं तुम्हर पक्ष में हों, घरवाली के बात ल मानना चाही। कइसे अशोक भैया? मानना चाही ना? हाँ, मानथस दादा, बने करे, महूं मानथों गा। अब नहीं मानबे त कइसे बनही बहिनी हो, बता तो। हाँ, मानना बिल्कुल जरूरी हे। बिल्कुल मैं निवेदन पूर्वक कहूँ, रावण ह मंदोदरी के बात ल मान लेतिस तो नहीं मरतिस वो। सही बात हे ना? रावण मंदोदरी के बात ल मान लेतिस तो नहीं मरतिस। मेघनाथ ह सुलोचना के बात ल मान लेतिस तो नहीं मरतिस। बाली ह तारा के बात ल मान लेतिस त नहीं मरतिस। ये तीनों झन ह घरवाली के बात ल नहीं मानिस, तेकर सेती मर गे। अउ रामायण गवाही हे, राजा दशरथ ह घरवाली के बात ल मानिस, तेकर सेती मर गे। ताली बजाओ ना, आप कइसे? हाँ? घरवाली के बात ल नहीं मानिस, ते मन मरिस तब तो फब गे। अब घरवाली के बात ल मानिस, ते काबर मरिस? मैं निवेदन ये करना चाहत हूँ बहिनी हो, नारी के बात में समझौता होना चाहिए। हाँ, पक्का समझौता होना चाहिए। काबर? माई लोगिन मन के स्वभाव बड़ा जोरदार। कइसे? कोनो पड़ोसी ल कोनो माला अच्छा जोरदार पहिने देखही ते घर वाला के परान खा दिही। हाँ, जोरदार वाला नौलखा बस पहिने देखे, वो घर वाला के दिमाग खा दिही। अउ रोज दिन घर वाला कर जा का कही जानत हो? मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रोज पहिने सोने लखरा। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रोज पहिने सोने लखरा। बस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का कामे बुता बर बिहाए हस। अइसने कहा तो बहिनी हो, गाना वाना नी गाँव। सही बात हे ना? अब मान ली जाए, घर वाला बेचारा हलाकान होके, ले भई, मोर गोलू के मम्मी रोज दिन मोर माला ले बर कहाथे, ओला नी सकूं, नी सकूं कहि कोनो झुमका बना दिस। दर्पण के आगू में झुमका ल पहिनिस खुश होके, झुमका गिरा रे बरेली के बाजार में। एकदम झुमका ल पहिन के भारी खुश। अब कोनो रामायण सुने बर आगे झुमका ल पहिन के, अशोक भैया, तुंहर घर भौजी त नी आहे ना? हाँ, कोनो झुमका पहिन के कोनो रामायण सुने बर आगे, अब अइसे मुड़ी ल तोप के बइठे, दइसे एक कनक बन जथों, देख लेव मोर डहर ल, ए दइसे वाला, ए दो, ए बढ़िया बने हो नहीं। अइसे मुड़ी ल तोप के कोनो बइठ गे, अब मुड़ी ल तोपे अशोक भैया त झुमका दिखे नहीं, अउ झुमका ल दिखाना हे त ओ गोठियात गोठियात का कहि सुनत हस वो चंपी, हमर घर के पापा ना मोर बर बढ़िया वाला झुमका। अइसने त ओ झुमका दिखना चाही गा। दिखावा के जमाना हे ना बहिनी हो, झुमका दिखना चाही। अब्बड़ जोरदार। माता मंदोदरी के बात ला रावण बिल्कुल हल्का म ले लिस। जइसे बाली ह तारा के बात ला हल्का म ले लिस। तारा माता सीधा कहे रिहिस, महाराज, जेन ह तोर छइहां ल देख के भागथे, वो तोला ललकारत हे, अउ ते जावत हस, तोला कुछ नी लगे महाराज, तोला कुछ नी लगे? अरे, जेकर सन में वो दोस्ती करे हे, वो कोन हे तेला जानथस? धरती जेकर खेती डोली, अंबर ह घर दुआर ये, ओकर ले बढ़ के ये दुनिया म अउ कोन मालगुजार हे। नदी नरवा हर गांसा मुही, पर्वत हा मेड़ पार ये, चंदा सूरज हर बांधे बइला, बड़ तगड़ा हुसियार हे। ओकर ले बढ़ के ये दुनिया म अउ कोन मालगुजार हे। वो बड़े मालिक हे, अब ओकर संग में दुश्मनी करके कभू काकरो जिंदगी संवरने वाला नहीं हे। जिंदगी संवारना हे तो केवल भगवान के भजन कर। अउ धन्य हे माता मंदोदरी जे रावण के आगू में ही, काबर रावण के आगू में कहे बर हिम्मत चाही मोर बहिनी हो। लेकिन मैं आप सब ला हाथ जोड़ के निवेदन कर दूं, अगर पति देवता गलत करत हे ना, तो पत्नी के पूरा जिम्मेदारी, पूरा दायित्व आय। सीना ठोक के खड़े हो जा का पति देवता, ये तोर बात से मैं सहमत नहीं हूँ। काबर वो समय सुरता कर ले, जे समय तुंहर मन के बिहाव होइस होही वो, बिहाव समय सुरता हे ना, बिहाव होइस होही तब पति देवता ह साखोचार में पति देवता सात वचन हराव सुरता हे। अशोक भैया, तहूँ त हारे होबे का गा सात वचन? मने पक्का सुरता हे? सुरता हे नहीं बहिनी हो? उही सुरता देवात हों, मने कतका पावरफुल हो तुमन। का एकर सेती बतात हों, कई जगह महूँ साखोचार पढ़े ल जात हों। हाँ, तेकर सेती पक्का सुरता हे मोला। ओकर अलग-अलग मंत्र हे, लेकिन वो बिल्कुल सरल में बता दों का का हरे। अउ ज्यादा जानना हे तो पिक्चर देख लू, मेहंदी पिक्चर। मेहंदी पिक्चर देखे वो? पहला वचन का पहला फेरा, मेहंदी पिक्चर, जोरदार समझा। सात फेरों के सातों वचन, सुने हो ना? पहला वचन पत्नी पति देवता ल कथे, पहला वचन ये हे पति देव, जइसे ते अपन माता पिता ल माँ बाप के सम्मान करथस, वइसने मोरो दाई ददा ला माँ बाप जइसे मानबे। अउ घर में सास ससुर के सेवा करबे, मने अपन पति देव ल कहाथे, मने सास ससुर के सेवा, तोर दाई ददा के सेवा करबे। ये पहला वचन। दूसरा, घर में गौ माता के पालन करबे, गौ सेवा करबे। तीसरा, जब ते तीरथ यात्रा करे बर जाबे त मोर संग में धर के लेगबे। चौथा ये, जब घर में दान धर्म दया परोपकार करबे, यज्ञ हवन करबे त मोला संग में गठरी जोड़ के बइठारबे। पांचवा, जब कहीं घर में तकलीफ हो जाही, संपत्ति बेचे के होही त मोला पूछे बिना मत बेचबे। छठवां, जब घर सुखमय रही, संपत्ति खरीदे के होही त मोला पूछ के ही खरीदबे। अउ सातवां अउ सबले बड़े बात सुन लो, सुनत हस अशोक भैया? अशोक भैया, एक कनिक सुन, तहन ओ डहर गोठियाबे कहत हों। सातवां अउ सबले बड़े बात ला का? सातवां वचन पति देवता ल पत्नी हर आहे, कमा के लानबे तेल मोला धराबे। सुनत हवो? कमा के लाबे तेल मोला धराबे, अउ मोला पूछे बिना वो पइसा खर्चा मत करबे। ताली बजा। मोला पूछे बिना वो पइसा खर्चा मत करबे। त मैं तुमन ला हाथ जोड़ के कहत हंव बहिनी हो, जतका बेर घर वाला कोनो कही 80 रुपया दे रहिते का बाई, त ओतके बेर हिसाब ल पूछहू कहत। ओतके बेर भर हिसाब ल पूछ लेबे, 80 रुपया ल कहाँ उरकाबे कहिके, तहन घर सुखमय हो जही ना। होही नहीं बहिनी, सुखमय जीवन ह। तो मैं निवेदन करंव, जइसे माता मंदोदरी अपन पति के जीवन ला सुखी करे बर स्वयं परेशान होगे, लेकिन पति देव तक जिंदगी बनात हे। जीवन में हर नारी के परम कर्तव्य हे, परम दायित्व हे, अपन पति के जीवन ला सुखमय बनाए। मैं आप सबके बीच में आके, वैसे लगभग शायद पहली बार आए के मोला अवसर मिलिस आपके गांव में। वैसे तो लगभग 25 साल होगे बहिनी हो रामायण पढ़त, अउ ये 25 साल के मानस यात्रा में अशोक भैया आप जानत हो, ये 25 साल के मानस यात्रा में लगभग 7.5 से 8 हजार मंच में मोला राम कथा कहे के अवसर मिले। ये आप सबके आशीर्वाद हे। काबर मैं 1999 से लेकर अब तक डायरी मेंटेन करथंव भैया, कब कब कोन कोन गांव गे हों तेकर। लगभग 7.5 से 8 हजार मंच में राम कथा कहे के अवसर मिले, ओमे से अउ प्लस छह ठन श्रीमद् भागवत कथा, नौ ठन शिव महापुराण कथा, ओकर अलावा तीन दिवसीय, पांच दिवसीय श्री राम कथा, ऐसे बहुत जगह कहे के अवसर मिले हे। पर तुम्हर गांव में आए के सौभाग्य मोर जीवन में पहली बार लगिस, पहली बार आए हों, पहली बार आप सबके दर्शन होइस। अब अच्छा जोरदार चमचम ले पब्लिक पाएंव कहत हंव। त मोर बर नहीं, अपन बर एक घांव ताली बजाव ऐसे। अउ बहुत ज्यादा धन्यवाद दंव कोन ला, बहुत ज्यादा धन्यवाद। ये पांच ठन गांव सजे हे तेकर मन के संयोजक करने वाला हमर अशोक भैया अउ हमर हीरालाल भैया, जेमन मोला योग्य समझ के तुम्हर मंच में पहली बार बलाए हे बेईमान मन, पहली बार ताली बजा। एकर ले पहली नी बलाए रिहिस बहिनी हो, नी त ईमानदारी से पूछ लो तुम, पहली बार बलाइस मोला। एक घांव अच्छा ताली बजाव इंकर मन बर ऐसे। अउ ओकर ले ज्यादा धन्यवाद आयोजक बंधु मन बर। तुमन तो तीन दिन रामायण सुनत हो बहिनी हो, एमन बिचारा मन तीन महीना ले मेहनत करे हे तब रामायण होत हे। तीन महीना के मेहनत के फल, एक बार जोरदार ताली बजाव। बिचारा मन बिहनिया बिहनिया उठ के चंदा मांगे ल जात रिहिस, ओही घर वाली गुर्री गुर्री देखत रिहिस। तिही ठेका ले ले हस गांव भर के चंदा मांगे के, अइसे के कतका मेहनत करे हे। उपराहा म जिकर घर चंदा मांगे ल जही ते ह 50 रुपया दिही अउ 100 ठन सवाल करही हो। कहाँ उरकाबे तेला बता। 50 रुपया दे, 100 ठन सवाल। बाजू वाला ल जा का कही जानथस, जादा चंदा मत देव, आखिरी में पीते खाथे मन, अइसे कही। त कतका कांटा के ताज बोहे तेल बिचारा मन जानथे वो, कतका मेहनत करे हे तेला, ओकर सम्मान में अच्छा जोरदार ताली बजना चाही, ताली बजा। अब ओकर ले जादा धन्यवाद ये मंच ला सजाए बर जिकर घर ले चंदा आहे, पइसा आहे, चौर दार आहे, ओमन का कम हे, ओकरे पइसा में मंच सजे हे। चलो एक बार जोरदार ताली बजाव ओकर मन बर। अब ओकर ले जादा धन्यवाद कोन? अभी मैं देखत रहेंव, हमर रामायण पढ़े बर बइठे हन, त कापी पेन धर के एक झन भइया घूमत रहिस। कइसे बइठ गेस गा घाटा करे बर? होगे? अभी अब्बड़ पब्लिक हे, जान कोचक कोचक के लिख। वहाँ मैं देखेंव, पहिली वाली वहाँ 500-500 देत रहिस सब ले, तो घाटा कराबे त हम तोरे कर ले वसूलबो, बता दे। हाँ, ओमन ला बहुत धन्यवाद, जे मन अपन अछरा के पइसा ल निकाल के मोर बर भेजत रहिस बहिनी मन ह। भगवान सदा तुंहर कल्याण करे, सदा सुखमय जीवन जियो, तुंहर बाल गोपाल खूब तरक्की करे। अउ मैं त इही कहंव, जइसे के मइया लिए दिए, तइसे के मिले आशीष। अन धन तुंहर परिवार भरे, तुम जियो लाख बरिस, तुम जियो लाख बरिस। नवा नवा हंसिया के नवा नवा बेंच, अउ जिया जागत रही जबो तबैया दिन बादर में फेर हो जाही भेंट। बस एसो बर अतकी मोर कहानी पूर गे, दार भात चूर गे। चलत चलत समय होही त एक छोटे से भजन, नहीं तो फिर वाणी विराम। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। ओम नमः शिवाय। अभी शिव युग चलत हे बहिनी हो, शिव युग। अउ मैं जानत हों, तहू मन मंदिर में लाइन लगे रहत हो, बाल्टी में पानी धर के शंकर भगवान ला नहाए बर, है ना? मोर साथ में मंत्र गाओ अउ भजन में आप सब झूम के ताली बजाओ। ओम नमः शिवाय। उनकी ही कृपा से एकदम मस्त जिंदगी है और गुजरा हूँ जिधर से मुझको इज्जत ही मिली है। महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है, भोले बाबा की गुलामी मेरे काम आ रही है। चलो, आप सबके हाथ ऊंचा होना चाहिए। जे जे शिव जी के भगत हे, हाथ ऊंचा अउ मोर साथ में झूम के भजन करो। महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल, महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल। उनकी ही कृपा से एकदम मस्त जिंदगी है, उनकी ही कृपा से एकदम मस्त जिंदगी है। गुजरा हूँ जिधर से मुझको इज्जत ही मिली है। महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है, महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है, महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है, महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है। महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल, महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल। भोले की भक्ति की एक ही है कायदा, भोले की भक्ति की एक ही है कायदा, भोले की भक्ति की एक ही है कायदा, भोले की भक्ति की एक ही है कायदा। इसमें तो मिले बस फायदा ही फायदा, इसमें तो मिले बस फायदा ही फायदा। मैंने भी तो की है भक्ति उनके नाम की, मैंने भी तो की है भक्ति उनके नाम की। बिगड़ी बना दी उसने मेरे नाम की। महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है, महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है, महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है। मेरा मतलब है अलग, मेरी मंजिल है अलग, मेरा मतलब है अलग, मेरी मंजिल है अलग। मैं हूँ बस उनका दीवाना, हाँ दीवाना, हाँ दीवाना। ताली समझ नहीं आथे भीड़ के हिसाब से, ताली समझ नहीं आथे। चलो, जे जे शिव के परम भगत हे, भगवान शंकर भोलेनाथ के भगत, हाथ ऊंचा होके ताली अच्छा बजना चाहिए, सब हाथ ऊंचा कर लो। मुझे छेड़े ना जमाना, मैं हूँ भोले का दीवाना। मुझे छेड़े ना जमाना, मैं हूँ भोले का दीवाना। मुझे छेड़े ना जमाना, मैं हूँ भोले का दीवाना। मुझे छेड़े ना जमाना, मैं हूँ भोले का दीवाना। मुझे छेड़े ना जमाना, मैं हूँ भोले का दीवाना। महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल, काल, काल। महाकाल मेरे, महाकाल मेरे, महाकाल। बोलिए हर हर। चलिए, बहुत ही सुंदर भाव के साथ एक बार जोरदार ताली बजा दी, एक बार जोरदार ताली। चूंकि मानस मंडली प्रतीक्षा कर रहे हैं, कुछ कहे बिना आपके गीत और संगीत को सुनकर बहुत से दानदाता ने आपके लिए प्रेम, प्यार, सहकार, मया, दुलार दिया है। गुप्त दान 10 रुपए, पुनिया बाई 10 रुपए, गुप्त दान।